हाँ चाप सिंह। के बीमारी है तेरे? न्यू बता, तेरे के बीमारी है, के भड़क रहा है तू? मैं तो बिल्कुल ठीक हूँ, तू ही कहता के मेरा सुबह जंगल पाणी होण में दिक्कत होवे है। हाँ, बिल्कुल होवे। मेरी बातों में दिक्कत, मन्ने छुट्टी जाण दे। छुट्टी मैं भी जाऊंगा। तो चला जा, लेकिन राजा के पास एक सेनापति होना जरूरी है। न्यू बता, तू छुट्टी क्यों जा रहा है? मेरी घरवाली सोमवती। हाँ। हिंदवाणी पतिव्रता है। ओहो। उसने मुझसे पूछा कि आप वापस कब आओगे? मैंने कहा कि 6 महीने में तेरे कने आ लूंगा, और ना आया तो तू समझिए मैं फौज में शहीद हो गया। कहीं बेचारी मुझे शहीद समझ के अपने आप में जीते जी आग लगा के सती ना हो जाए। ओहो, तेरी घरवाली पतिव्रता औरत है। हाँ भाई। अरे, हिंदुओं में कब से पतिव्रता होने लगी? मजाक मत करे, जाण का टेम है, मुझे देरी मत करे। ना, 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 बिल्कुल सच्ची बात कही है और इसी बात कही है कि तेरे तीर की ढाल चुभेगी। जब मैं आऊंगा, तू छुट्टी चला जाना। ना, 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 छुट्टी जाऊंगा तो मैं भी जाऊंगा। आते ही तेरी पार्टी करूंगा। ना, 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 मुझे नहीं चाहिए पार्टी। और मेरी बात सुन। हाँ। तू अपनी घरवाली को कहता है? बिल्कुल, मेरी सोमवती को कह रहा हूँ। के भाई, कौन कहे हिंदू के घर में अरे हो से सती लुगाई। शेर खान, मुंह के राख लगाम शेर खां, भाई भी लड़ाई। मेरे मुंह के राख लगाम शेर खां, मैं ते कर दूंगा यही लड़ाई। भाई कौन कहे हिंदू के घर में, और कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई। अरे मुंह के, अरे मुंह के, अरे मुंह के राख लगाम शेर खां, मैं ते कर दूंगा यही लड़ाई। मेरे मुंह के राख लगाम शेर खां, कर दूंगा यही लड़ाई। तेरे तलवार ते नाड़ काट दूंगा तेरी। तेरे चारों तरफ मेरे हिंदू भाई बैठे हैं। मेरे भाई भी बैठे हैं कुछ। सोच समझ के बोले ना, लाठी देख ले, लाठी तैयार धरी है। हाँ। आओ, किमे ऊक चूक के लाठी दे दिए इसके। आजा। अरे गुग्गा, मैं क्या करूं तू? तू तो अपनी घरवाली को पतिव्रता बताता है, तेरे तो इतिहासों में भी कोई पतिव्रता नहीं हुई। तने के बेरा इतिहास? मने बेरा है। अच्छा। हाँ। गायत्री मंत्र सारे याद है। बता के है? ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। मैं आज ही इस्तीफा दे दूं तो इसका अर्थ हिंदी में बता। ना, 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 मेरे तो हिंदी में बस एक चीज याद है। के? अल्लाह अकबर। कर ले फिर, अब आगे नाट्य है। पर तू मन्ने क्यों दुखी करे है? मेरी बात सुन। छुट्टी जाण दे। ना जाण दूं। के कहना चाहता है? सुन मेरी बात। हाँ। भाई थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुप का नहीं रहूं। हम थारे ते, हाँ। हम थारे ते सब ढाला बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। उस रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। मैं बुजुर्गों, सीता माता पे उंगली उठा रहा है, जवाब दे रहा हूँ। मेरा साथ दो तो जवाब दे दूं ठोक के। सुनो, दोबारा कहे। भाई रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। सुन ले। हाँ। जब हुई परीक्षा, हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई, तन्ने बता दूं। जब हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई, तन्ने बता दूं। और पिंगला आली बात तने, उस पिंगला आली बात तने, अरे सुनी नहीं अन्यायी। पिंगला। पिंगला। वा तो चौराहे पे गड़वा दी, चौराहे पे गड़वा दी, और वा बदजात लुगाई। ओए चौराहे पे गड़वा दी, और वा बदजात लुगाई। बहुत अच्छे लक्की। सजनो, सीता माता की अग्नि परीक्षा हुई। ये कहा कि अग्नि में निकल के दिखाओ कि तुम पवित्र हो। लेख बताते हैं, सीता माता ने इतना कहा कि हे अग्निदेव, अगर मैंने सपने में भी पर पुरुष का स्मरण करा हो तो मेरे में आग लाग जा। अग्नि में कै लिकड़गी, इतिहास गवाह, एक बाल भी कोनी जला। और पिंगला दुनिया को दिखाने के लिए चौराहे पर गड़वा दी, लेकिन गुरु गोरखनाथ ने भेद खोला था कि भर्तृहरि महाराज, आप नौ नाथों में एक नाथ हो, आपकी पिंगला गंगा जल के समान पवित्र है। ये सारी योग माया, यो कोतवाल सब किमे मेरा रचा हुआ था। बोला भर्तृहरि जी महाराज की। जय। और किमे दूसरी बात सुन बता। मेरी बात। हाँ। बहुत तारीफ कर रहा है अपने मजहब की। तुझे नहीं पता, पूरे दुनिया में, पूरे संसार में इस्लाम धर्म से ऊपर कोई धर्म नहीं है। इतिहास उठा के देख ले, सन 1600 से पहले हिंदुस्तान में एक भी मुसलमान नहीं था। अरब देशों से आए और आके हमारे ऊपर तानाशाही हमारी फूट के कारण कर बैठे। अब अपने आप को बड़ा बताते हो, ये गलत बात है। मैं साबित करूंगा इस बात को भी। करिए साबित। सुन ले मेरी बात। हाँ। हाँ। भाई, मंदिर में तम पत्थर पूजो। ए! फिर मैं भी कहूंगा। बिल्कुल कह। पक्की बात है? पक्की बात है। बोल। मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। ये रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जान के। ये रुक्के दे दे बांग लगावे, ये बहरा उसे जान के। नदियों ने भी मात समझ के, तुम नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छान के। तम खंबे में। हाँ। इनका सबसे बड़ा धाम है मक्का मदीना में जाते हैं। आपां मंदिर में जाएंगे, धोक मारेंगे, नाक रगड़ेंगे, माथा रगड़ेंगे, और ये के करे उड़ै जाके, उठै खंबे में भाटे मारे, मक्के में ताण ताण के। खंबे में पत्थर मारे, मक्के में ताण ताण के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। तुम जीवों की हत्या करते। म्हारा हिंदू भाई नॉनवेज खाता होगा तो झटके का खाओगा, झटके का। अरे ये हलाल करके, हलाल बतावे, एक छुरी मार के गेर दे, तड़प तड़प के वो जीव मरता है, जब न्यू कह हलाल करके खाया। कितने पापी निर्दयी हो तुम। जीवों की हत्या करते, पल्ले सै थारे बुराई। मेरे जीवों की हत्या करते, पल्ले सै थारे बुराई। बेटा, ना हिंदू बुरा, ना मुसलमान बुरा, बुरा तो वो जिसका ईमान बुरा। तू बुरा, तेरी लुगाई बुरी। असली बात तो यो है। मेरी लुगाई ने के पाड़ लिया तेरा? लुगाई बुरी, लुगाई बुरी। अरे छुट्टी जाण दे यार। छुट्टी ना जाण दूं, ना जाण दूं। क्यों नहीं जाने देता? इबी तो बकरा और मुर्गा हलाल करें, आज तुझे हलाल करूंगा। आजा कर ले, तेरी माँ ने दूध पिया दे। तुम इतने भुंडे भुंडे काम करते हो, बहुत छाती चौड़ी करके, मैं यो हूँ, मैं यो हूँ, मेरी घरवाली न्यू है। सै? मैं बताऊंगा तेरी असलियत। बता। तम करो गुलामी बीरां की। क्यूकर? यो काम है हिंदुआं का। एक बार और दाब दे, भड़क सी हो रही है, ले, कावड़ लाया था। सुन। हाँ। थारी लुगाई न्यू कह दे, मेरे पैर में दर्द है, मेरा पैर दबा दो जी। ठीक है। मेरे सर में दर्द है, मेरे सर दबा दो जी। हाँ। मेरे सूट पे प्रेस कर दो जी। हाँ। इसे भुंडे भुंडे काम करो तुम। ए मेरी मातो बहनो, इन मर्दां पे तो पेश शेर खान की चाली कोन्या, तमने टारगेट करके मन्ने हराणा चाहवे है। अरे, म्हारी धर्म पत्नी जीवन साथी म्हारे कुणबे ने चलावे, वंश को चला रही है, अपना घर छोड़ के म्हारे घर में आ रही है। आ रही है। अगर हम उसका सर दबा दे, हाँ, तो ये कोई गलत काम नहीं। अरे लुगाई तो लठ के तले की अच्छी रहे, सुबह उठते ही दो लठ लग जा, पूरे दिन फिट रहेगी। जो अपनी लुगाई पे लठ बजावे, वो मर्द कुहाण जोगा ही कोन्या। अरे लुगाई के मार ले, भाटे में मार ले, भीत के मार ले, बात बराबर है। अच्छा। अर सुण। हाँ। कान खोल के सुणियो। ए मेरी माता बहणों, ठीक कहूं तो तम ताळी बजा के बताइयो। न्यू कह लुगाई लाठी के तळे बढ़िया रह। रे पागल, जब तक लुगाई लाठी के तळे पिटती रहेगी, पिटती रहेगी, रोती रहेगी, तब तक तो वा कमजोर है। हाँ। और जिस दिन उसने सामना कर लिया, फिर झांसी की रानी भी फेल है उसके आगे। ओहो। हाँ। इब सुण मेरी बात। उनको कह रहा तो तुम्हारी तरफ से जवाब दूंगा, मेरा ध्यान राखियो, ताळी बजाणा ठीक कहूं तो। सुणिए। खींच के। तुम करो गुलामी बीरां की, तुम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी, लक्ष्मी रूप बीर का हो, लक्ष्मी रूप बीर का हो, अरे कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप बीर का हो, कोन्या झूठी बात सही। जो अपनी घरवाली को घर की लक्ष्मी मानता है, बाबा के दरबार में हाथ ठा के ताळी बजा के बताओ, जो अपनी घरवाली को लक्ष्मी मानता है अपनी। न्यू तो मैं भी मानूं लक्ष्मी तो। तू तो, तेरे तो वो होगी रुखसाना, फातिमा, तू लक्ष्मी कड़े माने है? अरे पैसा के मामले में लक्ष्मी मानूं। बता के कह गई? भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, मुंह खोले थारी बीर फिरे से। अरे जो कुंवारी है मुंह खोल राख्या है। हाँ। और ब्याहियां के सर पे पल्ला मिलेगा, देख स्वामी। म्हारी तो कुंवारी भी बुरखे में रहवे। इसी गर्मी में भी? बिल्कुल, जेठ की गर्मी में भी। रे निर्दयी। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, जिनके जात जमात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। तुम पत्थर ने भी हीरा समझो, भाटे ने भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। बोल चलाई। अरे कि मेरी रिश्वत से इधर रिश्वत ले ले, पर मन्ने जाण दे भाई। इब मेन पॉइंट पे आ जा। मेन पे ही खड़े हूं मैं तो। धर्म की बात भी होली। हाँ। गुलामी की बात भी होली। हाँ। सबकी में बात होली। होगी। इब रहगी तेरी घरवाली की बात। आ जा, इब बता के कहेगा। इब आवेगा मजा। बता के कहेगा। तू अपनी घरवाली को पतिव्रता है? बिल्कुल है। पतिव्रता है? हाँ है। दावे से कहता है? बिल्कुल, 100%। पूरी दुनिया में उसते गिरी लुगाई ना कोई। ए शेर खान, अपनी जबान को लगाम दे ले। तू अकबर का साळा है, वो तेरा जीजा है राजा, इसलिए तेरी शर्म कर रहा हूं ना, अब तक तो तेरी नाड़ काट देता। नाड़ मैं भी काट दूंगा। तेरे पे ना कटा किमे भी। तलवार तू ले रहा, छुरी मैं भी ले रहा हूँ। आ तेरी छुरी देखूंगा, आजा। अच्छा, सुन ले। आजा। तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकड़े, ना ते मुंह ने तेरे फाड़ दूंगा। भाई तू हारे, ओ तू हारे या मैं हारूं। क्या? भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। क्या मतलब? शर्त लगा ले, 15 दिन की छुट्टी है, शेर खान जाएगा। अगर तेरी घरवाली को अपने पास में ना दिखा दिया तो ये शेर खान अपने बाप की औलाद नहीं। मेरी सोमवती को चरित्रहीन साबित कर देगा तू? बिल्कुल कर देगा। अगर तन्ने कर दिया, हाँ। तो जा भरी महफिल में कह रहा हूँ कि मैं फांसी के तख्ते पर चढ़ जाऊंगा। अच्छा, अगर मैं साबित नहीं कर पाया तो मैं भी कहता हूँ, अल्लाह पाक की कसम, मैं भी फांसी पे चढ़ जाऊंगा। आजा, तू और तेरे अल्लाह दोनों ने देखूंगा। भाई, शर्त लगा ले, इसी बात पे जीने की आस छोड़ दूंगा। सरदारो, लगा लूं शर्त, लगा लूं शर्त, लगा ले। एक, दो, तीन। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई, जान जान की बाजी ल्या ले, क्यों तने देर लगाई? गुरु करमपाल, गुरु जी के लिए ताली बजा दो, बड़ी अच्छी रागनी लिखी है। गुरु करमपाल कह, सबके बस की ना करनी हो कविताई। गुरु करमपाल कह, सबके बस की ना करनी हो कविताई। भाई, कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई? मुंह पे राख लगा मैं शेर का, कर दूंगा यही लड़ाई। मुंह पे राख लगा मैं शेर का, कर दूंगा यही लड़ाई। ओ दूती, ओ मोहतरमा सै के कोई महल में? कौन है तू? सीधा नू ही पूछेगी कौन है? हाँ, नू ही पूछूंगी। ते सुना है, एक पतला छोरा खड़ा है, ऊपर बुला ले, बड़ी काम की चीज हूँ। ना। ना बुलावे? ना, मैं ना बुलाती। अरे ऊपर बुला ले, बहुत बढ़िया काम है और तने मालामाल कर दूंगा। अच्छा? हाँ। नहीं बुलाती। पहले पता पूछेगी, हैं? हाँ। सुन ले। सुना दे। हे रे गिण के दे लिए बोल 300, हे रे 60 चौबारे आली, अरे खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। अरे गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 360 चौबारे आली। हे रे खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। ओहो, मोहतरमा न्यू नहीं चला, खड़ी हो जा। सुन, देख, ये देख ताऊ, ये दिक्कत ताऊ, यो नु कह रहा, भाई मन्ने भी लेके चाल ऊपर, नु कहाँ भर दे तो। अरे तेरे तै है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे तै है काम जरूरी, कती बोलती कोन्या। खड्या गाल में, खड्या गाल में रुक्के दे रा, गेट खोलती कोन्या। खड्या गाल में रुक्के दे रा, गेट खोलती कोन्या। किवाड़ खोलती कोन्या बैरण, गेट खोलती कोन्या। बनरी लाट चौबारे वाली रे, रे खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे। ओ, खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे वाली। अच्छे। जरा ठहरो सजन मजबूरियां, तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां हैं। जरा ठहरो सजन मजबूरियां, मिलन होगा अभी थोड़ी सी दूरियां हैं, तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां हैं। जरा ठहरो सजन मजबूरियां हैं। आहा, बैरण का ढूंगा भी 3-4 मण का पाओगा। जब लाग गया तो कितना दूर जाके पड़ूंगा। ताली बजा भाई दूती खातर, इतनी सुथरी दूती बनी है। सुन ले मैं कौन सूं, मेरा काम के है तेरे तै। कोई ऐरा गैरा नत्थू खैरा कोन्या मैं। सुन ले कौन सूं। शेर खान खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार सूं। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। मेरा चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। मेरा चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। मेरा तुझसे करूँ गुहार हूँ। तुझसे करूँ गुहार। रे रे रे, तुझसे करूँ गुहार, ल्या तू ठाट चौबारे वाली रे रे बोल। किवाड़ दे खड़ा ठाट चौबारे वाली। किवाड़ दे खड़ा ठाट चौबारे वाली। हम प्यार करने वाले, दुनिया से न डरने वाले। हम प्यार करने वाले, दुनिया से न डरने वाले, दुनिया से न डरने वाले। अरे प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। अरे प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। ये कहा दूती को कि प्यार करने वालों को जगाएंगे। अब दूती जाग गई है, क्या कहना चाहते हो, बात करो। सुनो दूती जी, सामने आओ। इब तो एक भाई आया था, नोट खड़ा करके लाया और नु बोले, "भाई, इसते दे दे।" और मेरे ताई मुस्से मारण की गोली दे देता बैरी। सुन, मन्ने तेरे तै काम के है, बहुत जरूरी काम है जो तू ही करा सकती। सुन ले। मरण जीण की शर्त लाग री, ना इसमें झूठ कती सै। मरण जीण की शर्त लाग री, ना इसमें झूठ कती सै। अरे मेरे गल का फांस बणी वा नारी सोमवती सै। मेरे गल का फांस बणी वा नारी सोमवती सै। अरे रे रे, मरण जीण की शर्त लाग री, ना इसमें झूठ कती सै। मेरे गल का फांस बणी वा नारी सोमवती सै। उसके पति का नाम मेहर सिंह। उसके पति का नाम मेहर सिंह। ठाट चौबारे वाली रे रे, खोले नहीं किवाड़ देख रा बाट चौबारे। ओ, खोले नहीं किवाड़ देख रा बाट चौबारे। रे खोले नहीं रे किवाड़ देख रा बाट चौबारे। ओ, खोले नहीं किवाड़ देख रा बाट चौबारे। ओ, खोले नहीं किवाड़ देख रा बाट चौबारे आली। पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। सुनिए भाई, एक बार और बोलिए। पिया जी। कौन पिया? आप। अरे किसका पिया? मेरे। किसका महल? आपका। अरे डाण डंकणी भूतणी पिचासणी माणस खाणी। अरे? ना मैं तेरा पिया, ना यो मेरा महल। मेरे महल में तो भगवानों की पूजा होती थी, कोई कुकृत्य नहीं होया करता था। और तू सोमवती का चोला पहर के मेरे सामने कोई गिरी हुई बदजात खड़ी है। पिया जी, आप इतने दिनों के बाद आए हैं, इसका मतलब ये नहीं कि आपके जो मुंह में आएगा वो आप मुझे बोलेंगे। मैं तो खुशी खुशी आपके लिए आरता का थाल लेके आई थी कि मेरे पति आ रहे हैं इतने दिनों के बाद, मैं उनका आरता करूंगी, उनका स्वागत करूंगी, लेकिन आपने तो उल्टा मेरा ही स्वागत कर दिया। क्यों ताती बळै है बिना बात? ईब आ गया, आगे आऊं भी कोन्या। अरे क्यों? पापण, तन्ने शर्म नहीं आई? शर्म? क्यों? कित डूबगी तू? कित डूबगी? हाँ। के कर दिया मन्ने? सोमवती, तन्ने कोन्या करा, मन्ने करया है। पिया जी। हाँ। आप इतने दिनों के बाद आए हैं, क्यों अपनी पत्नी से, अपनी सोमवती से आप इस तरीके की बहकी बहकी बातें कर रहे हैं? मैं तेरे दर्शन करने नहीं आया। तो फिर? इस महल भैंडे कर्म इस महल में करती होगी, उसकी आत्मा, मेरे माँ बाप की आत्मा तन्ने कोन्या, मन्ने धिक्कारती होगी। ये तन्ने कितना गंदा बोल दूं। पिया जी। अपने लत्ते ठा। आपको पता इस महल ते लिकड़। आपको पता भी है आप क्या कह रहे हैं? निकल। मुझे इस महल में नहीं रखनी तू। आप अपनी पत्नी को बदजात कह रहे हैं। मेरी कोई पत्नी नहीं है, वो तो राजा ने रोक दिया, वरना तेरी गर्दन कलम कर देता। मैंने ऐसी कौन सी गलती कर दी, कौन सा मैंने गुनाह कर दिया पिया जी, जिसकी सजा आप मुझे ये दे रहे हैं? मेरे महलों में अरे या कौन खड़ी बदकार है? तेरे ठोकर मार के इस महल से बाहर कर दूंगा। नहीं पिया जी, मतना ठोकर मार। तेरे लाड करूं तेरे। मतना ठोकर। मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मतना ठोकर मार। मतना ठोकर मार। मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? तू उल्टा है, तू व्यभिचारिणी है, तू गलत है। मैं कोई दूध पीती बच्ची नहीं हूँ जिसे आप हप कह रहे हैं। पिया जी, मैं आपकी पत्नी हूँ, आपकी सोमवती हूँ। तेरी शक्ल तो मिलती है, पर तेरे कर्म नहीं मिलते। कर्म? क्यों? मेरी सोमवती थी नार सती, तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से भय में पिया या तेरी प्राण प्यारी रे। तू तो शेर खान, शेर खान पे मेहरबान, तने उसते जोड़ी यारी रे। एक पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ के कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ के और चीज ना प्यारी रे। ओ छलियारी, कलिहारी, छलियारी, मैं? मन्ने नहीं तेरा एतबार है। नहीं स्वामी। छलियारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। अरे मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार पिया तेरी नार में। तेरी बेवफाई का शिकवा करूं तो ये मेरी मोहब्बत की तौहीन होगी। तेरी बेवफाई का शिकवा करूं तो मेरी मोहब्बत की तौहीन होगी। अरे पापण, कितनी डूबगी? मैं? पिया जी, मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा, आखिर आप क्या कहना चाहते हो और क्या कह रहे हो पिया जी? इतने गलत कर्म करने से पहले तू मर क्यों नहीं गई? अरे, मैंने ऐसा कौन सा गलत कर्म करा है जो आप मुझे साफ साफ नहीं बता रहे हैं? बता दूं? जी। सुनेगी? हाँ, बिल्कुल। ओ सोमवती बेईमान। बेईमान? इब तेरा आशिक मैं कोन्या, वो शेर खान। शेर खान? ओ सोमवती बेईमान, तेरा आशिक शेर खान धरती में गड़ गया जब सुण्या तिल का निशान। अरे साच बता, तेरे धोरे वो कै दिन डट गया? इस फुट्टे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया के में पिट गया, दुनिया के में पिट गया। सबसे पहली बात तो पिया जी, मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान, शेर खान ये है कौन? अच्छा। शेर खान कोई खाने की चीज है क्या, या कोई पहनने की चीज? हाँ, हाँ, कितनी भोली बने है। अरे ना खावण की ना पीवण की, पर मेरी सासू का चीज जरूर सै, म्हारा तो नाश कर गया। नाश कर गया? वेश्या आला। पिया जी। वेश्या आला पेशा करती, वेश्या आला पेशा कर री, देसां की बदकार घणी। एक पतिव्रता के, एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस पाजी ने जीती बाजी, हम हिंदुआं की हार बणी। देख सारा भेदी, हेर सारा भेदी खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। ओ सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। खोल के कह दूं? जी। भाइयों, आप बताना, खोल के कह रहा हूं, भी इससे समझ में आवेगी। अगर किसी औरत का धणी परदेश में, गुड़गामा में, दिल्ली में नौकरी करता हो, जी। और उसका पति तो वहां बाहर परदेश में, और उसकी घरवाली गाम में देख, ओहो, सूट में सितारे, टिक्की, बिंदी, लिपस्टिक, होठां ने रचा के गाम में न्यू हांडे जुकर या इसने के बेरा मैं आऊं था, के मामला गड़बड़ नहीं है? अरे पिया जी, मुझे तो आपके आने की खबर दी थी, इसलिए मैंने ये पीला पीला सूट आपके लिए पहना था। रहण दे, कोई और कस्टमर आ रहा होगा, तू बकवास करे। फिर बणी ठणी, रे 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 रे, फिर बणी ठणी। तन्ने किस पे करया सिंगार है? बणी ठणी। यो किस पे करया सिंगार है? और मत ना ठोकर, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार ने। ओ, हाँ। कौन खड़ी बदकार है, तेरे बहनों में कौन खड़ी बदकार है? ओ, ओ, मैं तो जाऊं हूं अब। इब खुली फिरिए, मन की करिए। अरे, तेरी शक्ल देखण तै पहले मेरा सर धड़ तै क्यों ना कट गया। फूटे मुंह तै बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया के में पिट गया। पिया जी, हाँ। मैं अभी भी आपके आगे हाथ जोड़ के कहती हूँ, मैं किसी भी शेर खान को नहीं जानती पिया जी, मैं किसी भी शेर खान को नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। नहीं जानती? नहीं जानती। पक्की बात? पक्की बात। नहीं, तोड़ कर दूं? जी। मैं तुझे मेरी निशानी पटका और कटार दे के गया था। हाँ, बिल्कुल। जा महल में भीतर जा, मेरे पटका कटार ला के मन्ने दिखा दे, मैं मान जाऊंगा तू साची और शेर खान झूठा। जा, पटका कटार ल्या। के पापा पापा करे है? ल्या पटका कटार। पिया जी, पटका कटार तो नहीं है। नहीं है? ना। के अमरूद लेके खा लिए? अरे नहीं पिया जी। और? आपकी बुआ जी आई थी आपके जाने के बाद। अरे सुनिए, कौन? आपकी बुआ जी। मेरी बुआ? जी। या सुसरी कद पैदा हुई भाई? मेरे तो बुआ ही कोन्या। अरे नहीं, वो तो आपकी बुआ बता रही थी और कह रही थी कि मेरे घर में शादी है और मुझे पटका और कटार चाहिए, मेरे से दोनों चीज मांग करके लेगी और मैंने दे दी। कितने लेक्चर दे रही है, मैं दे दी। कोई भी आगा, तू तो न्यू ही देती हांडेगी। आपकी बुआ जी थी, इसलिए मैंने मना नहीं करा। ओ, भुंडे मुंह की। पिया जी। झूठ ना बोल। मैं तो 24 घंटे अरे झूठ ना बोल, मेरी बुआ कोन्या, साफ साफ कह दे, वो तेरा फूफा शेर खान आया था। कौन शेर खान? मार दिया जाए नहीं। या छोड़ दिया जाए, वो बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। जाम दिया जाए या जहर दिया जाए, तेरे साथ क्या सलूक किया जाए, तेरे साथ क्या सलूक किया जाए। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा पिया जी। हाँ। कि जीती हूँ आपका नाम लेकर, पीकर मरने पर ही अंजाम होगा, और उठा के कफन मेरा देखना पिया जी, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। म्हारा तो होठां पे राखिए और सबकी तो दुनिया के गुदवा दे नाम देखी जाके। और जाम के नाम पे ज्योति भी हंसे, तन्ने भी जाम चाहिए के? कह बेगराज मेरी लुटी लाज। लुटी लाज। दादा नंदलाल मेरी लुटी लाज, दादा नंदलाल मेरी लुटी लाज। इब जान तलक भी जावेगी। या सोमवती, ये सोमवती सत के बल ते फांसी तेरी करावेगी। कैलाश चंद कल दरबारां में ये दुनिया हंसी उड़ावेगी। अरे वो शहनशाह, दिखे वो शहनशाह, राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, कह अमित चौधरी। रागनी बढ़िया लगी तो एक बार ताली बजा के आशीर्वाद पाना चाहूंगा आपका। कह अमित चौधरी भाई झूठा यो संसार है। कह अमित चौधरी झूठा यो संसार है। अरे मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। जिंदगी इम्तिहान लेती है, हो जिंदगी इम्तिहान लेती है। आशिकों की जान, आशिकों की जान, आशिकों की जान लेती है। ओ दोस्ती इम्तिहान लेती है, ओ जिंदगी इम्तिहान लेती है। शेर खान, फांसी तोड़ दे। ना, इब भी ना। तो फिर क्या करे? मैंने नटनी बुला रखी है, नाचने वाली। ठीक है, आप नृत्य कला का प्रोग्राम दिखाना चाहोगे? बिल्कुल। आपको भी गर्मी लग रही होगी, करवा दूं एक डांस? यहाँ नहीं, ये डांस हो रहा है आगरा के अंदर अकबर के सामने। देखिए, उन नाचने वाली लड़कियों में सोमवती ये नकाब लगा के नाच रही है। भेद खुलेगा तो आपको किस्से का आनंद आएगा और अपने हिंदुत्व पे गर्व हो जाएगा। सुनिए किस प्रकार का वो नाच गाना, गाना आज के टाइम का लगा दे, डांस पिछले टाइम का सा लगा। बुला भाई तेरी नाचने वाली। सारी ने बुला लो, एक एक करके बुला लो। सारी, सारी ने बुला। सारी। हाँ। ओ नटनी, चल खड़ी हो। ढंग में बोल, कोई इसी तन्ने बना देगी शेर खान। अब इनको और के कहूँ जी? मोहतरमा। मोहतरमा। अब मोहतरमा जी, आ जाओ। मैं ओरिजिनल हूँ। अच्छा, तू ओरिजिनल नटनी है? हाँ। लो जी, अब कर लो, की करो? पहचान दिखा। नट्टों की ब्याही है। मटक तू मटका फोड़ के मानेगी, हो ना एडी, हो ना एडी खेंच के मार घुंघरू तोड़ के मानेगी, हो ना एडी खेंच के मार घुंघरू तोड़ के मानेगी, हाँ मटका फोड़ के मानेगी, घुंघरू रे तोड़ के मानेगी, हो ना एडी खेंच के मार घुंघरू। शेर खान। भाई कालू, अरे के करता हांडे तू? जिल्ले इलाही। ये क्या भेष, तेरी पैंट भी देखे, यो के कर लिया? यो दारू खिंडगी जी। अच्छा, वैसे ठीक है? हाँ। फिर ठीक है। शेर खान। एक और करवाऊं? तेरी सारी कलाकारनी बढ़िया है। सॉरी। 3 मिनट बची है, हम फांसी तोड़ेंगे। हाँ। उससे पहले मैं इनको इनाम देना चाहता हूँ। दो जी दो। बुला एक एक को। मोहतरमा आओ। जी जहाँपनाह। इनको मैं 1000 सोने की असरफी देता हूँ, इनका डांस बहुत अच्छा लगा। शुक्रिया। ठीक है जी। शुक्रिया। अगली कलाकार को बुला। अगली देखो जी, यो थोड़ी सी ठाडी है, इसने ठाडा इनाम दियो जी। इसको 1500 असरफी दे दी जाती है। और कुछ? धन्यवाद महाराज। हैं? और कुछ भी दो जी। शुक्रिया महाराज। और क्या दूं? एक गधा और दे दो इसने। गधे का क्या करेगी, जोनी दे रखा है। अच्छा, ठीक है जी। अगली कलाकार को बुला। एक और लो जी, यो बढ़िया डांसर है जी। नहीं, इसको मैं इनाम तब दूं जब ये नकाब हटाए। ना, नकाब ना हटाए इसका जो। नहीं महाराज, ये नहीं हटेगा। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जी, वालेकुम सलाम। अरे उल्लू के पट्ठे, राजा तू है कि मैं हूँ? आप हो जी। चुप हो, पीछे बैठ। वालेकुम अस्सलाम। जी महाराज, फरमाइए। अगर आप अपना नकाब हटा दो तो हम आपको 5000 सोने की असरफी देंगे। नहीं महाराज, ये नकाब नहीं हटेगा। 10,000 सोने की असरफी। महाराज, 10,000? 5000, 10,000, 15, 20, 25, जो तू कहे। क्या चाहते हैं महाराज? ये लो नकाब पे दम, शकल शकल देखने में रह जाओगे तुम। तो रुक, शकल देखने में बिंदी लागी होगी। ये बात। तो हम आपको 50,000 सोने की असरफी दे देंगे। अच्छा। हाँ। तो महाराज, आपसे मुझे ये 50,000 नहीं चाहिए। तो फिर क्या चाहिए? हीरे मोती, सोना चांदी, कणी मणि महाराज, ये मुझे आपसे कुछ नहीं चाहिए। तो फिर क्या चाहिए? आपसे मुझे एक वचन चाहिए महाराज। वचन? जी। हम बिना वचन के जो तू कहेगी दे देंगे। नहीं महाराज, अगर आप मुझे कुछ देना ही चाहते हैं तो पहले मैं आपसे एक वचन मांगती हूँ। आप मुझे वचन दीजिए, उसके बाद जो मेरा मन करेगा वो मांगूंगी मैं आपसे। ले फिर वचन ले। ना, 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 ना। क्यों? जब तक मैं जिंदा हूँ, हाँ, वचन नहीं देने दूंगा। क्यों नहीं देने देगा? वचन में इसने राजपाट मांग लिया, नाचने गाने का काम मेरे तुम्हें करना पड़ेगा। नहीं, नहीं, इसकी सोच नहीं है वहां तक। अच्छा। ले, एक, दो, तीन। ठीक है महाराज। लड़की, तीन वचन इसलिए दिए, मुझे लगता है कि तू कुछ मांगना चाहती है, मैं देखना चाहता हूँ तेरी सोच कितनी बड़ी है। जी महाराज। तैयार है? बिल्कुल तैयार हूँ। तो इब राजी हो जा और मांग ले। तो सुनिए महाराज, मुझे क्या चाहिए। हेलो। ए रे राजी होके मांग लिए। ओए होए। कोई बढ़िया सा नजराना। अच्छा। मांग ले। तो सुनिए महाराज, उससे थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। क्या कहा? चोर? चोर। ना, चोर कोन्या। क्यों? राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। है थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। बहुत अच्छे। लड़की, मैंने फतवा जारी कर रखा है। किस बात का? जहां मेरे राज्य की सीमा लगती है। जी। अगर कोई चोरी करता है तो हाथ कटवा देता हूँ। अच्छा। कोई भाण बेटी पे गंदी नजर डाले तो उसकी आंखें निकलवा लेता हूँ। ओहो। इस डर तै मेरी राजकाज में सारे काम मिलेंगे, लेकिन चोर और जार नहीं मिलेगा। नहीं महाराज, आपकी सभा में वो चोर बैठा है और वो मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है। ना देखी ना सुनी मन्ने, हाँ। ना देखी ना सुनी मन्ने, ऐसी घटना रैयत म्हारी में। कि सारी राती, हे रे सारी राती जाग के काढूं जियारा मेरा घ्यारी में। सारी रात जाग के काढूं जियारा मेरा घ्यारी में। नाम बता, नाम बता, उका गाम बता। अच्छा। मेरी सभा में है वो? जी। अभी भी है? बिल्कुल। एक काम कर। क्या? हाथ पकड़ के उसे उठा, फिर दंड दे दूंगा भारी मैं। देख शेर खान से, क्या? शेर खान से, हाँ, हाँ, हाँ। शेर खान से रे नाम चोर का जो रहा रियासत थारी में। अरे। शेर खान से नाम चोर का रहा रियासत थारी में। जिल्ले इलाही, अपनी अम्मी की कसम, अपने अब्बा की कसम, मुझे ना पता जी कौन है यू। मैं तो बुकिंग करके लाया, मैं चोर बना दियो जी। ये चोर है तेरा? जी महाराज। अरे नहीं, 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 इसने बड़ी बड़ी डाढी थी, ये शरत जीत्या ना, डाढी आज कटवा दी। अरे महाराज, ये चाहे दाढ़ी कटवा ले, चाहे गंजा हो जा, लेकिन महाराज यही चोर है, इसको मैं बखूबी पहचानती हूँ। जिल्ले इलाही, मैंने इनाम कम दियो, इस मारे चोर बता दियो जी। अरे इसा कौन सा लूटा माल तेरा, हे रे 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 रे। ऐसा कौन सा लूटा माल तेरा, चाहिए भेद बताना। देख 15 दिन, हे रे 15 रोज, 15 दिन धोरे डाटा यो, मारा नहीं हर्जाना। 15 रोज धोरे डाटा यो, नहीं हर्जाना। 15 दिन धोरे डाटा यो। जी महाराज। अरे शेर खान, तू छुट्टी गया था 15 दिन, पानी मारा भीत में। हैं जी? 15 दिन गया तू गायब था, या कह री 15 रोज मेरे धोरे रहा। 15 दिन इसके धोरे? तेरा के लुट्या? महाराज, इसने मेरे घर से महाराज एक सोने की चैन, आहा। एक जोड़ी मेरी चांदी की पायल, पायल। एक जोड़ी मेरी चुटकी, चुकटी। हाँ, और दो महाराज सोने की अंगूठी। अरे। और एक महाराज इतना बड़ा मेरा पतीला था, पतीला। पतीला भी ले गया? पतीला भी ले गया महाराज। ये बाण का, अरे सोना चांदी पतीले का क्या करेगा भाई? बिरयानी बनाई जी मैंने, मैं चोर लग रहा हूँ तुम्हें। इसका मतलब तू चोर है? जिल्ले इलाही, मैं क्यों चुराऊंगा? देखिए, थारे गले में इतनी मोटी मोटी पड़ी है, मैं इन्हें ना ले सकूं, तुम दे ना सकते मुझे। वैसे ये मेरा साला भी है। महाराज, ये आपकी चुराएगा भी, इसकी नजर पड़ गई। इसके पास पैसे की कमी नहीं, हिंदुस्तान का सेनापति है। हैं? पहले दो थे, अब तो एक रह गया। बहुत पैसे वाला है ये, ये तेरे घर चोरी क्यों करेगा भला? इसका भूल लागी, कोई और देख लिया इसने। महाराज, आप चाहे कुछ भी कह लो, लेकिन ये चोर है महाराज, एक नंबर का चोर। पक्की बात? पक्की बात है। हो जा पीछे। होगी महाराज। शेर खान, हो जा आगे। हो गया। शेर खान, ओ शेर खान, खो दे ईमान, शेर खान, खो दे ईमान, नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। जे करया अपराध, जो करया अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। देख ठाडे के सब, ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। ये फिर तेरा से रचे कोन्या। यो फिर तेरा से रचे कोन्या। इसा ठोकूंगा जुर्माना। देख करम देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। करम देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। आ गया जी। तू पसीना सुखा इतने। जी महाराज। कोई गलती होगी तो बता दे, क्यों बेइज्जती करवावे रिश्तेदार? कोई गलती नहीं हुई, थारी कसम, थारा मरा मुंह देखूं, कल्ली कबर में चले जाओ बेशक तुम। ओ महाराज। ना, फेर ये झूठा नहीं है। कैसी बात कर रहा है ये? अरे अपनी एक सात बेबे ब्याह रखे, सातवां ने रांड करेगा क्या यो? लेकिन शेर खान, दरबार भरा है, यहाँ रिश्तेदारी नहीं। हाँ। यहाँ मुकदमा बन गया तेरे ऊपर। मुकदमा बन गया? बयानबाजी होगी। और मैं बाइज्जत बरी हूँगा। भरया हुया दरबार शेर खां, भरया हुया दरबार शेर खां। भरया हुया दरबार शेर खां, दे दे सही बयान मने। बिना खता, बिना खता बेबात या नटनी कर रही से परेशान मने। बिना खता बेबात या नटनी कर रही से परेशान मने। अरे झूठ बोल कर, झूठ बोल के नहीं बचे, आज लेणी पड़ जा जान मने। आज से पहले, हाँ। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। पक्की बात? पक्की बात। लड़की। जी महाराज। इसे अपनी शक्ल दिखा, शक्ल दिखा। अच्छा। दिखाओ। यो पहली बात तो झूठी है, इसके गुमड़ी भी नहीं है जी। अच्छा। और यो मैंने आज पहली बार देखी है, मैंने आज तै पहले कदे देखी ना। अल्लाह ताला की कसम खा। अल्लाह ताला की कसम, मैं इसे नहीं जानता। पैगंबर गुरु मोहम्मद अल्लाह राजी की कसम खा। पैगंबर है जी। पैगंबर गुरु मोहम्मद नूरे बीबी फातिमा। पैगंबर गुरु बीबी खातिमा की कसम जी। अबे फातिमा, आबे जमजम नीर मक्का मदीना की कसम खा के तूने इसको नहीं देखा। आबे जमजम खीर की कसम। अरे खीर कोन्या, नीर। मैं उर्दू कम जानू जी, तुम ज्यादा जानो। अपने बच्चों की कसम खा। सलमान की कसम, शाहरुख की कसम, आमिर की कसम, इरफान की कसम, रवीना की कसम, अरे, करीना की कसम। अरे रुक, कितने हैं? 40 है जी। 40 बच्चे? 40 है? हाँ जी। इसी एवरेज ते चलते रहो, फिर तो यो काम होगा आगे के ऊपर अल्लाह नीचे मुल्ला। और इससे न्यू तो पूछो, पत्नियां कितनी हैं इसकी? कितनी? तीन पत्नी पहली है जी, जो छोड़ चुका हूँ। अच्छा। चार फिलहाल है। चार और तीन सात। सात। अरे एक और करनी चाह रहा हूँ अगले महीना। सात ही कर सकते हो। ना, मैं कर लूंगा जी, थारी वो रहेगी जब तक आशीर्वाद। एक बात बता। हाँ जी। सात पत्नी, 40 बच्चे, शादी को कितने दिन हुए? ढाई एक साल हुआ होगा जी। 2.5 साल? हाँ जी। अरे इसने तो कुतिया को भी फेल करवा दिया। सब अल्लाह ताला की देन है जी। भाई ये तुम भी करे करो यार, दो दो चार चार, न्यू एक पे काम ना चलाओ। कुतिया। एक सच्चा मुसलमान, एक पक्का मुसलमान कभी भी कुरान शरीफ की कसम झूठी नहीं खाएगा। ले, कुरान शरीफ ले। ला इलाहा इल्लल्लाह। आमीन। सिर पे धर। लो, बगल में दे ली ना। सिर पे धर। लो जी, सर पे धर। ये ठाणी हाथ कुरान तने और कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की कसम मुझे ना जाणू पता ठिकाणा। खुदा पाक की कसम मुझे ना जाणू पता ठिकाणा। हो। अब अकबर हुक्म सुनाता है, उर्दू के अल्फाज सुनना। अकबर की शालीन अदालत शालीन वाकयात पर गौर फरमाती है। सरे हुक्म को करार देकर ये लड़की मुलजिम पाई जाती है। ये लड़की झूठी है, फरेबी है, मक्कार है, किसी बड़े लालच के चक्कर में यहाँ पर आई है। तू वसीमा हैदर की तरह तो ना आई है? हाँ, वही काम है। अब इस लड़की को सजाए मौत महजूम इंसान के तहत ले जाके कत्ल कर दिया जाए। आहा, वाह, वाह, वाह। मरने वाले की आखिरी इच्छा होती है शेर खान, अगर इसकी कोई आखिरी इच्छा तो हम पूरी कर देंगे, हम बड़े दिल फरियादी है। हाँ, यानी जान की रहम मांग। कोई बात नहीं, लड़की कोई इच्छा है? महाराज, क्या आपको लगता है कि मैं गुनहगार हूँ? बिल्कुल। क्या आपको लगता है कि मैंने झूठ बोला है? सरासर। मुझे क्या लालच है महाराज? मुझे क्या पता, लेकिन एक सच्चा पक्का मुसलमान ये कुरान शरीफ की कसम झूठी तो नहीं खाएगा। अच्छा। क्यों भाइयों, इसने इसकी शक्ल नहीं देखी, मानते इस बात को? नहीं देखी। तो ठीक है महाराज, अगर आपको लगता है कि मैं गुनहगार हूँ महाराज, तो आप मुझे जो भी सजा देंगे, मुझे मंजूर है महाराज। आखिरी इच्छा बोल। आखिरी इच्छा महाराज, मरने से पहले मेरी ये है कि मैं मरने से पहले ही मैं शेर खान से, मैं शेर खान से महाराज सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। बस? जी। 5 मिनट गुफ्तगू, वार्ता, बात करना चाहती है? हाँ महाराज। सरदारों, करवा दूं? दी गई मोहलत 5 मिनट की। शेर खान, बात करो। और साची बात। हाँ, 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 हाँ। अरे, 3 मिनट खराब कर दी, 2 मिनट बची है। आजा इधर। ओए साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी सै? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी सै। जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी सै। मेरे सेनापति की, ओए, अरे रोकना इसको भाई, रोकना। महाराज जी, पकड़िए ने। यो कहाँ जा रहा महाराज? शेर खान, इधर आ, इधर आ, इधर आ। नमाज पढ़ के आओगा? उरे ना, तेरा कलमा पढ़ूंगा, उरे ना। बेटी। भाग रहा महाराज, पहले इसे पकड़ो, बेटी बाद में देखना। तू सोमवती है? जी महाराज। अरे, इस चाप सिंह की पत्नी सोमवती? हाँ महाराज, मैं वही चाप सिंह की पत्नी हूँ सोमवती, जिसके ऊपर महाराज इतने गंदे गंदे इल्जाम लगाए गए। जिल्ले ही लाई। इसी की तिसी में बड़गा जिल्ले लाई, उरे ना। इसके जिल्ले लाई इसके। अरे नीच, तूने कहा पटका कटार लाया, 15 दिन चरित्र भंग करके आया और मेरे हाथों से इतना बड़ा गुनाह करवा देता। अरे नीच, तूने तो कसम खाई कि तूने इसकी शक्ल नहीं देखी। अरे नीच, जब तूने इसकी शक्ल नहीं देखी तो जांघ पे तिल का निशान कहाँ से देख लिया? अरे नीच, तिल का निशान कहाँ देख? महाराज, गलती होगी, 2 मिनट बात और करवा दो। इब क्या करेगा? 2 मिनट। कोई बात नहीं करनी तुझसे। मुझसे करनी है। 1 मिनट। सबसे पहले तो मैं चाप सिंह राजपूत को बाइज्जत बरी करता हूं और तुम्हें तुम्हारी राजस्थान की रियासत तोहफे में देता हूं। और रुक जाओ जी। इस नीच को, इस खबीस के बच्चे को सजाए मौत का हुक्म देता हूं। इसे तो महाराज, इसके तो टंकी फोड़ दे महाराज, ये जो पेट की टंकी ना इसकी। रहण दे, कदे ठूठी टूट जा। के करेगा तू? 2 मिनट बात और करवा दो जी। के करेगा? तू धर्म बाण सै सोमवती, तू धर्म बाण सै। देख, मरण का टेम है तो जीजी बना ली। जीजी, देख धर्म की बाण बना ली। हेलो, हे बेटी, जीजी मत बनिए। इनका तो बेबे भी चाले है। तू धर्म बाण सै सोमवती, इब तेरे हाथ में डोरी सै। वो बेगराज, वो बेगराज इंसाफ करणिया रे, वो मालिक सच्चा जोरी सै। इंसाफ करणिया, वो मालिक सच्चा जोरी सै। तो मरेगा किमें भी कर ले। कैलाशचंद ने बंद करया सतबीरा का अजमाना। हुआ मुकदमा, हुआ मुकदमा म्हारे सांग का, दुनिया करे सराहना। हुआ मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। हुआ मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। प्रेम से बोलिए गौ माता की। जय। अच्छा, 95 आदमी खुश करने का ठेका था जी। अच्छा लगा जी जनाब ने, बाबा हरपाल की कसम, हाथ ठा के बताओ सारे। मेरी मेहनत आज की सफल है।